बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। करे थी शादी आबाद घरड़ा करे थी, शादी सुन्नत आमदनी मिठे जी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। खूब घरड़न में रौनक अचे थी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। जोड़ सुन्नत सा जोड़े थो मौला, लहज़े हिकड़े में लाहे थोला, लहज़े हिकड़े में लाहे थोला। दर्द सारा वञन था परे थी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। खूब घरड़न में रौनक अचे थी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। ढाल शादी गुनाहन खाए, शादी डोहन खा पई थी बचाए, शादी डोहन खा पई थी बचाए। तिंजी दुनिया में सुख सांसरे थी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। शादी सुन्नत आमदनी मिठे जी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। घोट बचड़ा जॾहिं भी थियनि था, तिंजा बाबो अमा ॿई ठरनि था, तिंजा बाबो अमा ॿई ठरनि था। मुर्क तिन जे चपन ते वरे थी, मुर्क तिन जे चपन ते वरे थी। शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। शादी सुन्नत आमदनी मिठे जी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। गीत भाइर खुशन जाता गाइने, सेजू भेनर चूं तैं लय सजाइने, सेजू भेनर चूं तैं लय सजाइने। दीप दर ते खुशन जी बरे थी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। शादी सुन्नत आमदनी मिठे जी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। पोए जोड़ीअ मां गंज थी पवन था, तिनखे शहजादा बचड़ा जमन था, तिनखे शहजादा बचड़ा जमन था। ज़ाते रब जी से झोलियूं भरे थी, ज़ाते रब जी से झोलियूं भरे थी। शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। शादी सुन्नत आमदनी मिठे जी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं, वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं। मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं, मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत खे सरजायूं। वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं। मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत खे सरजायूं। ओ करण शादी आहे बेशके हबीबन जी सुन्नत,
वधे अमल इन सां पई थी मुहम्मद जी उम्मत ओ करण शादी आहे बेशके हबीबन जी सुन्नत वधे अमल इन सां पई थी मुहम्मद जी उम्मत राह सुन्नत जी वठी था बिदात खे ठुकरायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं भलो माण्हू आहे जेको बि शादी करे थो यकीनन गुनाहन खां सो वञे थी परे थो भलो माण्हू आहे जेको बि शादी करे थो यकीनन गुनाहन खां सो वञे थी परे थो नेक नियत सां अचो सभु अमल इन्हीअ खे वधायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं भला भाग घोटन जा जाज शादी करने था प्यारन ते पांजो बाबो जी जल ठरन था भला भाग घोटन जा जाज शादी करने था प्यारन ते पांजो बाबो जी जल ठरन था रब साईं अज इन जे दिल जूं उम्मीदूं अघायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं जुड़िया जोड़ जेके अज से हुजन खुश भलारा ॾिसन ॾींहुं हिकिड़ो भी से ॾुखियो की न प्यारा जुड़िया जोड़ जेके अज से हुजन खुश भलारा ॾिसन ॾींहुं हिकिड़ो भी से ॾुखियो की न प्यारा सैफुल्लाह ॾे जी तिन लय रब खे था बाॾायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत खे सरजायूं करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी खूब घरड़न में रौनक अचे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी जोड़ सुन्नत सां जोड़े थो मौला लहज़े हिकड़े में लाहे थोला लहज़े हिकड़े में लाहे थोला दर्द सारा वञन था परे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी खूब घरड़न में रौनक अचे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी ढाल शादी गुनाहन खाए शादी डोहन खां पई थी बचाए शादी डोहन खां पई थी बचाए तिंजी दुनिया में सुख सां सरे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी
घोट बचड़ा जॾहिं भी थियनि था तिनजा बाबो अमा ॿई ठरनि था तिनजा बाबो अमा ॿई ठरनि था मुर्क तिन जे चपन ते वरे थी मुर्क तिन जे चपन ते वरे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी गीत भाइर खुशन जाता गाइने सेजू भेनर थियूं तंहिं लए सजाइने सेजू भेनर थियूं तंहिं लए सजाइने दीप दर ते खुशन जी बरे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी पोए जोड़ी मां गंज थी पवन था तिनखे शहजादा बचड़ा जमन था तिनखे शहजादा बचड़ा जमन था जाते रब जी से झोलियूं भरे थी जाते रब जी से झोलियूं भरे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत खे सरजायूं ओ करण शादी आहे बेशके हबीबन जी सुन्नत वधे अमल इन सां पई थी मुहम्मद जी उम्मत ओ करण शादी आहे बेशके हबीबन जी सुन्नत वधे अमल इन सां पई थी मुहम्मद जी उम्मत राह सुन्नत जी वठी था बिदात खे ठुकरायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत खे सरजायूं भलो माण्हू आहे जेको बि शादी करे थो यकीनन गुनाहन खां सो वञे थी परे थो भलो माण्हू आहे जेको बि शादी करे थो यकीनन गुनाहन खां सो वञे थी परे थो नेक नियत सां अचो सभु अमल इन खे वधायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं भला भाग घोटन जा जाज शादी करने था प्यारन ते पांजो बाबो जी जल ठरन था भला भाग घोटन जा जाज शादी करने था प्यारन ते पांजो बाबो जी जल ठरन था रब साईं अज इन जे दिल जूं उम्मीदूं अघायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं
मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत के सरजायूं जुड़िया जोड़ जे के अज से हुजन खुश भलारा दिसन ॾींहुं हिकिड़ो भी से दुखियो की न प्यारा जुड़िया जोड़ जे के अज से हुजन खुश भलारा दिसन ॾींहुं हिकिड़ो भी से दुखियो की न प्यारा सैफुल्लाह ॾे जी तिन लय रब खे ताबा ॾायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत के सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत के सरजायूं करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी खूब घरड़न में रौनक अचे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी जोड़ सुन्नत सा जोड़े थो मौला लहज़े हिकड़े में लाहे थोला लहज़े हिकड़े में लाहे थोला दर्द सारा वञन था परे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी खूब घरड़न में रौनक अचे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी ढाल शादी गुनाहन खाए शादी डोहन खां पई थी बचाए शादी डोहन खां पई थी बचाए तिंजी दुनिया में सुख सां सरे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी घोट बचड़ा जॾहिं भी थियनि था तिंजा बाबो अमा ॿई ठरनि था तिंजा बाबो अमा ॿई ठरनि था मुर्क तिन जे चपन ते वरे थी मुर्क तिन जे चपन ते वरे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी गीत भाइर खुशन जाता गाइने सेजू भेनर चूं तैं लय सजाइने सेजू भेनर चूं तैं लय सजाइने दीप दर ते खुशन जी बरे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी पोए जोड़ी मां गंज थी पवन था तिनखे शहजादा बचड़ा जमन था तिनखे शहजादा बचड़ा जमन था जाते रब जी से झोलियूं भरे थी जाते रब जी से झोलियूं भरे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं
मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत खे सरजायूं ओ करण शादी आहे बेशके हबीबन जी सुन्नत वधे अमल इन सां पई थी मुहम्मद जी उम्मत ओ करण शादी आहे बेशके हबीबन जी सुन्नत वधे अमल इन सां पई थी मुहम्मद जी उम्मत राह सुन्नत जी वठी था बिदात खे ठुकरायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत खे सरजायूं भलो माण्हू आहे जेको बि शादी करे थो यकीनन गुनाहन खां सो वञे थी परे थो भलो माण्हू आहे जेको बि शादी करे थो यकीनन गुनाहन खां सो वञे थी परे थो नेक नियत सां अचो सभु अमल इन्हीअ खे वधायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं भला भाग घोटन जा जाज शादी करने था प्यारन ते पांजो बाबो जी जल ठरन था भला भाग घोटन जा जाज शादी करने था प्यारन ते पांजो बाबो जी जल ठरन था रब साईं अज इन जे दिल जूं उम्मीदूं अघायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं जुड़िया जोड़ जेके अज से हुजन खुश भलारा ॾिसन ॾींहुं हिकिड़ो भी से ॾुखियो की न प्यारा जुड़िया जोड़ जेके अज से हुजन खुश भलारा ॾिसन ॾींहुं हिकिड़ो भी से ॾुखियो की न प्यारा सैफुल्लाह ॾे जी तिन लय रब खे था बाॾायूं मीर मुरसल मिठड़े जी अज सुन्नत खे सरजायूं वाह जो अज मालिक साईं खूब कयूं ही भलायूं मीर मुरसल मिठड़े जे अज सुन्नत खे सरजायूं करे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी सुन्नत आमदनी मिठे जी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी खूब घरड़न में रौनक अचे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी जोड़ सुन्नत सां जोड़े थो मौला लहज़े हिकड़े में लाहे थोला लहज़े हिकड़े में लाहे थोला दर्द सारा वञन था परे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी खूब घरड़न में रौनक अचे थी शादी आबाद घरड़ा करे थी शादी आबाद घरड़ा करे थी ढाल शादी गुनाहन खाए
शादी ॾोहनि खां पई थी बचाए, शादी ॾोहनि खां पई थी बचाए। तिंजी दुनिया में सुख सां सरे थी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। शादी सुन्नत आमदनी मिठे जी, शादी आबाद घरड़ा करे थी, शादी आबाद घरड़ा करे थी। घोट बचड़ा जॾहिं भी थियनि था, तिंजा बाबो अमा ॿई ठरनि था, तिंजा बाबो अमा ॿई ठरनि था। मुर्क तिन जे चपन ते वरे थी।